डोकरो गयो, 70-80 साल को होला है नी? 70 एक साल को नी। तो आपड़ो सुख पायो गयो, सुख पायो गयो, गयो। अब घणा ही जी लिया बच गया यार, सगळो जीवन बिंगी थोड़ी ना मायड़ो गयो, गयो, बात ठीक है। डोकरो बढ़िया हो आज तो। बढ़िया के डांगो हो गई। मैंने बोरी को खाण देन तो नी। खेत में बड़ जा तो बोरी लठ ले लर बस तो। और की तो लठ ले लर बस तो मर गयो तो बोरी तो चोखा को नी फूट रहा। बोरी को चोखा। सब गयो जको तो गयो, बड़ बोते रहे नी। अब काले 56 भोग करस्यां, डोकरा रे लारे। खर्च करस्यां नी जना 56 भोग करस्यां, परसंग लागणो चाहिए भाई, फलाणे के बापूजी आ जको मस्त खाणो बणे, एकदम यहाँ सामान मिलसी। अरे मरे कुण, इन बाहर काढ। किंगो मरे रे तू इसो? ए, नहीं कर बोकरी रे, सन ठाई कोनी, बापूजी आने, बापूजी ने समझी कोनी कि ये तो लच करे रे, उड़ला मरे। अरे बा लुगाई ने चुप राख रहा रे। लुगाई ने हूँ राख। तू सीधा जा, हूँ लुगाई ने चुप हूँ राख रहा हूँ नी। तो हूँ मोतिया करना चूँ। जा, हूँ लुगाई ने चुप राख रहा हूँ। अरे बोली रो थे, बोली रो। अरे कुडियो ना करे करो तो डोकरो बूढ़ो साल को, वो भयो जो भयो। एक दिन थाने जाणो पड़ी, मने जाणो पड़ी। हूँ तो कटे मोड़ो जाऊँ, थाने जाणो पड़ी, ते बुद्धि रहेगी। कुडियो ना करे करो तो। क्यों बोली रखी जाए लुगाई ना? अरे बोली रखूंगे। हाँ, राख। थे चुप रहे, जन डोकरा लार खर्च कर दिया। ऐसे बोली रखी, ए डोकरे की परवाह कन कन से किसी रंडा गिटण नहीं है। गिटण नहीं से किसी। इन डोकरी परवाह मेरे सिवा और किनी कानी।